काजी रो बैठले रह कन्यावा खाना बना के चूहानी में अकेले बैठल बिया और वो तनिको नहीं बुझात खाना खा के बधारी में जाई आ शंकर बेटा के आ भेज दी ई सब बुझा लगी ना बुझा लगी का बेटी तुम्हारा भूख नहीं लगल ना भाई तू का खेलू भैया हमार बाजारी में कमाता आ हम बैठले खाए भाई रो मत तोहर भैया होइए ना तो खाना खा ली तो तू लोग खा ला अरे हाँ तोहर माई ठीके कह अरे तोरा तो दवाइयों खाए के बा हमारो भूख लागल है तनी ले आवा ना हमनी के दुनो आदमी दू कवर खा ली जा ई कैसा नियम बा बाबूजी जेकर भाई बाहर कमाए ऊ बहिन अपन घर बैठले टाइम से पेट मारे बाबूजी हम तो पहले से ही रउआ सबके बोझ बनल बनी ना बेटी तू ऐसे मत बोला अरे पगली बेटी कब बाप को बोझ ना होली ई तो संसार के नियम बा अरे जेकर बाप कमाए ओकर बेटी कब खाए कब नहाए वो कोई जानेला ऐसा ज्ञान जौना घर में हो जाए ना तू घर फूल जैसन खिलत रहे बेटी चलो तू खाना खा लो तोहार भैया अहे ना खाना खा लिए अरे वो तो कहत रहा कि अपन बहिन के कोनो बढ़िया अस्पताल में भर्ती कराई वो तो तोहरे बारे में हमेशा सोचत रहलन बेटी ना भाई जेकर भाई अपन बहिन के बारे में हे जना फिक्र करत हो बस ऊ बहिन अकेले रह सकतिया भाई ना भाई हम ना खाए जब तक भैया ना आए तब तक हम खाना ना खाए तो तोहर भैया तो बरात रख ले बड़ा तो तू का बराते रखबू अरे सब कोई बराते राखी तो हमन ये के बड़का दलीदर भाई बनी जा जब शंकर बेटा आई है तो देखल रही का बात बा माई सब कोई चुपचाप बैठल बा कुछ बात बा का बेटा सब कोई तो तोहरे राह देखता कि जब तक तू ना आई बट खाना कोई ना खाए का हमरा से कुछ गलती हो गई बा का भाई बात बोलबो एने हमरा भूखे जा जाता तो हमनी के गलती का करके बड़ा सा हम कुछ ना समझनी बाबूजी का सुरभि अब तक खाना नहीं के बनैले का हम ओकरा के अभी बोलावत रही सुरभि ए सुरभि के जाने कहाँ चल गइल वो कहीं नहीं गई बेटा बल्कि सब कोई तो तोहरे राह देखता कि जब तक तू ना आइब ना तो खाना कोई ना खाई बेटा अच्छा ई बात बा सब कोई हमारे दिखता का सीमा खाना नहीं को खैले क्या हो तुम्हारा तो समय से दवाई खाई के रहे का भैया तू हमरा के छोड़ के चल जाता जब से तू घर ना रहो तब से हम खाना ना खाए अच्छा ई बात बा माई तनी जाके खाना लावत हो बड़ी जोर से भूख लागल बा और सब कोई एक साथ बैठ कर रहे ठीक बा तू लोग बढ़िया से हाथ मुंह धो जा हम खाना लेके आवत बा कुछ सोचा तारा का बाबू का हो बाकी बाकी क्या बाबू बाकी हमरा समझ में नहीं आवो कि मंगल में पढ़ाई के खर्चा सीमा के दवाई के खर्चा घर परिवार के खर्चा ओहू में बेटी के ऑपरेशन के बहुत खर्चा लागता हमरा समझ में नहीं आवता कि सब कैसे होई
एमे सोचे के क्या बात बा बाबूजी मंगला के बियाह कर देवल जाई और जवान कुछ मिली सीमा के इलाज करा देवल जाई शंकर का चाहत बड़ा कि हम लोगन के हाथ फैला के कहल जाई कि हमरा के दहेज दो बेटी के इलाज करावे के बाद तू ये चाहत बड़ा। हमारा कहे के मतलब ही ना रहे बाबूजी हम कहत रहे कि सुरभि के पास जवान गहना बा आई के पास जवान गहना बा आ मंगल के पत्नी के जवान गहना मिली ओकरा के बेच के सीमा के इलाज करा देवल जाई। हाँ हो ई तो तू ठीके कहत बड़ा लेकिन सुरभि अपन गहना दस तब लो। तू एक बेरा ओकरा से कह के तो देख सुरभि तो सीमा खातिर अपन जान भी दे दे। ल जा खाना खा जा सब कोई तो बहुत देर से मोनिए बैठा का कहू जी खाली हमारे के थे देखो भैया के इधर ताकत है खिसियाता है तहार भैया लइका बान का जी हमरा के खबर खिया आई तहारा से एक घर में छोड़ के बा हमारा खातिर तू तो दुलरुआ बारू लइका हे काली माई ऐसे ही ननद हो जाए के प्यार बनौले रही। ऐसे कहे बोला तारू ए शंकर के माई हम तो ऐसा पतो उतरले बानी कि पूरा ढकनी गांव में शोर बा। काहे ना गुण गाई थी ऐसा पतो बड़ा भाग से मिलेला हमारा खाती जाना तनी जा देवी दुर्गा से कम नहीं। हाँ ई तू ठीके कहत तारू जैसा ऐसा घर में जेकरा पतो उतर जा घर का स्वर्ग से कम बा। ठीक बा बाबूजी रउआ लोग बात करी जा अब खेत में काम करत करत बहुत देह दुखाता जाता नहीं आराम करे। ठीक बा शंकर के भाई हम चलत नहीं तनी सीमा के टाइम पर दवाई खियावत रहियो। ठीक भाई जहाँ जाए ना तो सीमा बेटी के छोड़